संगवारी जय जोहार, मोर यूट्यूब चैनल सिंगरौल विजय म आप मन के स्वागत हे। आप मन देखत हव सिंगरौल विजय ब्लॉग। चला संगवारी, आप मन ला कुछ अच्छा दिखाए के कोशिश करथन। देखव, बहुत दिन पहली आप मन के सामने एक वीडियो बनाए रहेन, जेमा हमर बारी बहुत ज़्यादा भर चुके रहिस। संगवारी हो, चला ये आवत दिखाए के कोशिश करथन। बढ़िया, हमर वीडियो में बढ़िया बने रहिहा। चला आप मन ला दिखाए के कोशिश करबो संगवारी हो, का लगाए हन हमर बारी म, ज़्यादा भर गे रहिस त आवा दिखाए के कोशिश करबो। तो संगवारी हो, चला आप मन ला दिखाए के कोशिश करथन। पहली आप मन ला वीडियो दिखाए रहेन, तेमा देखे रहे हो, पूरा बारी भरे रहिस एकदम लफालफ, अउ कुछ नहीं लगे रहिस। आज आप मन ला दिखाए के कोशिश करथन, ये देखो, ये पूरा बारी में धान लगा दिए हन। देखो, मस्त महमाया धान हे, एक नंबर दिखत हे दे। बहुत पान छटक गए हे, क्या गजब के दिखत हे। एखर पहले आप मन ला दिखाए रहेन दे, बिल्कुल खाली रहिस, जलाजल भरे रहिस। आप मन देख सकत हव, बहुत सुंदर मस्त धान दिखत हे, एकदम लहरात हे, हवा पुरवाई चलत हे। ये देख सकत हव, पेड़ पौधा हरा भरा मस्त। ए हमर बारी में ऐसा मुसब्बी या का कथे ल महूँ नहीं जान पावंव, से मुसब्बी कथे। अटर्रा। देखव, ये दे बढ़िया फरे हे दे। आसो बहुत कम फरे हे, एक्का दुक्का फरे रहत रहिस। आन साल बहुत ज़्यादा फरे रहत रहिस। अब ये दे, देख सकत हो संगवारी हो, ये दे बेंदरा आगे, बेंदरा, बेंदरा। अरे, हे, हु, हो। ये दे। ओहो। ये दे, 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 हो, हो। बेंदरा। ओ दे, ओ दे, ओ दे, देखा संगवारी, ओ दे, पूरा एती पेल दिस बेंदरा। ओ दे। वहाँ बैठे हे, देख सकत ह संगवारी हो। ए दे, ओ हंकाले ह त हाँ, जाग बैठ गे दे बेंदरा हो दे। ओ दे। संगवारी हो, स्नान खोर के तैयार हो गए और तैयार होके अब मैं हा दुकान की ओर जात हूँ। चला आप मन ला दिखाए कुछ कोशिश करबो, आगे वीडियो में बढ़िया बने रहिहा। और ये निकल गए घर ले, दुकान पहुँचने वाला हन, बस थोड़ा दूरी में है। किनारे आ गए पूरा। तो संगवारी हो, देखव ए दे, फाइनली मैं पहुंच गए दुकान मेरा। दुकान ए दे खुल गए और आप मन देख सकत हो ए दे विजय कपड़ा दुकान एवं नितेश किराना स्टोर, ऐसे सामने में लिखा है। और मोर मोबाइल नंबर है 6267509298। तो संगवारी हो, ये देख सकत हो लिखा है, ये मोर दुकान है। खेत खार ले आथंव, बाबूजी रहिथे दुकान म, कुछ समय मैं भी रहिथंव, कुछ समय ओ रहिथे। ए प्रकार हमर दुकान के रेख देख चलथे संगवारी हो। चलो आप मन ल दिखाए कोशिश करबो हमर दुकान म का का खाई हे बढ़िया। लइकन मन के दे देख सकत हो पन्नी वाला। तो जतका मोर वीडियो देखत हो तेन मन जरूर छोटे छोटे लइका भी मन प्रयास करिहव खाई खजेना लेहे के। हो, मोर वीडियो कैसे लगिस आप मन ला जरूर बताओ कमेंट करके, अउ अच्छा लगिस कि नहीं लगिस तेला जरूर बताओ। अउ मोर दुकान के खाई जेन देखत ह टंगाए होहय, ओहा कैसे लगिस ओहू ल बताओ। काबर छोटे छोटे लइका मन बड़ा खुशी से अइसनहा खाई आजकल पन्नी वाला लेथे। बड़ा खुश लगथे लइका मन ला देबे त, अउ आनंद भी लगथे। काबर बिटोथे ओमन, एमा के दे, ओमा के दे, एमा के दे, ओमा के दे, ए प्रकार से कई प्रकार के पदोत रथे। तो कुछ समय के लिए गुस्सा भी लगथे अउ अच्छा भी लगथे। तो संगवारी हो, जरूर हमर वीडियो देखत रहिहा, अच्छा लगही लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा। संगवारी हो, आज के ब्लॉग इहें तक रखत हन, अगला ब्लॉग में मिलबो। जय जोहार संगवारी हो।